RCS स्टूडियो बबुरी। राम भरोस भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा मोहर कहाँ लगेगा? किताब के निशान पे मारो मोहर तान के, किताब के निशान पे जीत रहा है जीतेगा, किताब वाला जीतेगा। सुनाए भैया हो, सुनाए बहनिया हो, पांडेपुर से लड़त बानी प्रधानिया हो, बानी प्रधानिया हो, बानी प्रधानिया हो। सुनाए भैया हो, सुनाए बहनिया हो, बुधवार से लड़त बानी प्रधानिया हो। ई प्रधानी में पानी बचावे के बा, जीत के सेहरा तो सर पे सजावे के बा। भारी बहुमत से विजयी बनावे के बा, भारी बहुमत से विजयी बनावे के बा। अब किताबे पे मोहर लगावे के बा, हाँ किताबे पे मोहर लगावे के बा। ग्राम सभा बुधवार पांडेपुर कासिमपुर के माताओं बहनों से अनुरोध है कि चुनाव चिन्ह किताब पर मोहर लगाकर भारी से भारी मतों से विजयी बनाएं और राम भरोस भैया को जिताएं, अपने गांव में विकास कराएं। गरीब मजदूरन के बनी है सहारा, भूखे न मरी है किसान बेचारा, किसान बेचारा, किसान बेचारा। गरीब मजदूरन के बनी है सहारा, भूखे न मरी है गरीब बेचारा। जितने बदल जाई गौआनु हो, गुजत पाई नहीं के नौआनु हो। प्रधानी में नहीं के लावे के बा, ई विरोधियन के ठेंगा देखावे के बा। भारी बहुमत से विजयी बनावे के बा, भारी बहुमत से विजयी बनावे के बा। अब किताबे पे मोहर लगावे के बा, हाँ किताबे पे मोहर लगावे के बा। राम भरोस भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा मोहर कहाँ लगेगा? किताब के निशान पे मारो मोहर तान के, किताब के निशान पे जीत रहे हैं जीतेंगे, राम भरोस भैया जीतेंगे। बात व्यवहार बा, निक संस्कार बा, भैया के जानत पूरा गौवा जवार बा, गौवा जवार बा, गौवा जवार बा। बात व्यवहार बा, निक संस्कार बा, भैया के जानत पूरा गौवा जवार बा।